नवाब शाह में कुछ एरियन में ज़बरदस्त बारिश पई आहे। वो तो मुआरे एरियन में तो तकरीबन या इन पसगिरदाई में 1 कलाक ताईं मुसलसल हिकिड़ी बारिश एतिरी हली जो 12 बना हिकु थी विया ऐं फैक्ट्रियूं पाणी सां ई भरिजी वियूं हली। उन्हनि में गोॾे जॾहिं अंदरि पाणी बीहो त यकीनन असां त हेठां 3 खां 4 इंच बोह बि ॾिनो आहे, बना साइडनि खां ॾिना आहिनि बचाइण लाइ, पर उहो जेको 1, 1.5, 2, 3 फुट ताईं पाणी जॾहिं गॾु थी वञे त ॿियो नंबर बाटम माना बुनियाद खां ॿियो नंबर ॿोरी ताईं पाणी हो। तव्हांजी कणिक जो त असां मुआइनो कयो आहे, अक्सर हंधनि ते पाणी में ॿुॾण जे करे कणिक कारी थी वई आहे, कीड़ो लॻी वई आहे, बदबू थी वई आहे ऐं सुरो लॻी वियो आहे, अटो थी वियो आहे, त हाणे हीअ कणिक बचंदी छा जो खणी कराची मुंतक़िल कबी? साईं असां पंहिंजो कमु, असांजो कमु इहो हुयो त कणिक ख़रीद कयूं। तव्हांजी ज़िमेदारी ख़तमु। असांजो कमु इहो हाणे कणिक ख़रीद कयूं। हाणे असां हुनखे चोरी चकारी खां बचाइण लाइ त राति ॾींहं वेठा आहियूं, पंहिंजा प्राइवेट माण्हू रखियो, बंदूक खयो, लठ खयो, वेठा आहियूं। हाणे उनखे असां मौसमी हालात खां नथा बचाए सघूं या थींदड़ नुक़सान खां हिकिड़ो 25,000 पघार वारो इंस्पेक्टर या 30,000 पघार वारो छा करे सघंदो? असां रड़ियूं वाका करणु मूं वसि ॿुधणु कमु बरोच जो। ठेकेदार जंहिं बुनियाद ते ब्लैकमेल करे थो, हू इहो सम्झे थो त इहे पाणे भरींदा, मजबूर थी करे असांखे फी बोरी ते पैसा ॾींदा। हाणे जेकॾहिं मिसाल कणिक ख़राबु थी आहे, जी जी खुटंदी टारगेट खां, साईं, त उहा केरु भरींदी? ॾिसो स्पॉट ते पई आहे उहा शइ, उहा स्पॉट ते पई आहे शइ। असां किथां हुनखे अॻिते पोइते त कयो कोन्हे न। उहा असां कणिक वठी उन फैक्ट्रियुनि में रखी त सिक्योर थिए, ॿाहिरां खां चोर चकारी खां बचे। हाणे उहा जेका खजणी 3 जून ताईं हुई, यानी 1 अप्रैल खां 3 जून ताईं ख़रीदारी असां डेली रिपोर्ट जॾहिं ॾियूं था त गवर्नमेंट जो या असांजे ऑफिसरनि जो कमु या ठेकेदार जो जेको कमु आहे, उहो कणिक जेका गॾु थी आहे खणी छॾे, हुन खई कोन्हे। नुक़सानु त थियो न? बिल्कुलु नुक़सानु थियो, त इलाही कणिक ज़ाया थी आहे, इलाही कणिक, बिल्कुलु बिल्कुलु नुक़सानु थियो आहे सर। त पोइ इहो चवां थो भरींदो केरु? उन में डिप्टी डायरेक्टर जेको टेंडर करे थो कराची जो, उन पंहिंजे लेटर में उन ठेकेदार खे चयो आहे, हिकु लेटर लिखियोसि, तव्हां जंगी कदम खणी कणिक खणायो, छो त मथां मॉनसून जी सीज़न अचे पई, बारिशुनि जी सावण जी मुद अचे पई। हुन कोन खयो, वरी मथां ॿियो हुन लिखियो अथई त हीउ जेको बि तूं नथो कणिक खणी, हीउ जेको बि नुक़सानु थींदो उनजो तूं ज़िम्मेदार आहीं। पोइ उनजे ख़िलाफ़ु ठेकेदार जे ख़िलाफ़ु त कार्रवाई कोन थी आहे, अञा ताईं कणिक पई आहे। असां सर हाई कोर्ट हलिया विया आहियूं। त पोइ माना ठेकेदार एॾा बाअसर आहिनि? सर उहे इंतिहाई ताक़तवर आहिनि ठेकेदार। असां जॾहिं हुनखे हुन जॾहिं असांखां पैसा घुरिया, असां चयो असां किथां आणियूं पैसा, त हुन असांजी कणिक बंदि करे छॾी। असां हुनखे मतिलबु असांजे DFC साहिबु घुरायोसीं त कणिक खण। हुन ठेकेदार त असांजो जेको रिप्रेज़ेंटेटिव हो ठेकेदार जो, मुंहिंजे ख़्याल में को नालो चङो हुउसि, मूंखे ज़हन ते कोन थो अचे, उन चयो त तव्हांजी औकात छा आहे, तव्हांजी भले न ॾियो, इहा कणिक तव्हांजे गाटे में आहे, मां नथो खणा, जेको कुझु करिणो अथव वञी कयो। उन खां पोइ असां हाई कोर्ट वियासीं, असांजो इन खां वॾो को दर ई कोन्हे।